हनुमतश्री उच्छिष्टमहागणपतिध्यानम् मूलाधारेषु योऽन्याख्ये चिदग्निवरमण्डले समासीनं पराशक्ति विग्रहं गणनायकं तक्तोत्पलासमप्रख्यं नीलमेघसमप्रभं रत्नप्रभालसद्दीप्त मुकुटाञ्चितमस्तकं करुणारससुधाधारा स्तवदच्छित्रयान्वितम् अक्षिकुक्षि महावक्ष गण्डशूकादिभूषणम् पाशाङ्कुशे चुकोदण्ड पञ्चबाणालसत्करम् नीलकान्तिघनीभूत नीलवाणी सुपार्श्वकम् सुत्रिकोणाख्यनीलाङ्ग रसास्वादनतत्परम् पत्न्यालिङ्ग तवामाङ्गं सप्तमातिनिसेवितम् ब्रह्मविष्णुमहेन्द्रादि सम्प्रपूजितपादुकम् महद्वयपदोवाच्य पादुकामन्त्रसारकम् नवावरणयज्ञाख्य वरीवस्याविधिप्रियम् पञ्चावरणयज्ञाख्य विधिसम्पूज्य पादुकम् अखण्डकोटिब्रह्माण्ड मण्डलेश्वरमव्ययम् रदनाचरसम्पूर्ण मन्त्रराजस्वरूपिणम् गिरिव्याहृतिवर्णात्मा मन्त्रतत्त्वप्रदर्शकम् अरुणारुणतनुच्छाय महाकामकलात्मकम् महागोप्य महाविद्या प्रकाशितकलेवरम् चित्शिवं चिद्भवं शान्तं त्रिगुणादिविवर्जितम् अष्टोत्तरशताभिख्य कलान्यासविधिप्रियम् चिदाकार महाद्वीप मध्यवासुरविग्रहम् चिदब्धिमथनोत्पन्न चिस्सारघनविग्रहम् वाचामगोचरं शान्तं शुद्धचैतन्यरूपिणम् मूलकन्दस्थचिदेश नवताण्डवपण्डितम् षडम्बुरूहसंस्थायि परच्चिद्व्योमभासुरम् अकारादिक्षकारान्त वर्णलक्षितचित्सुखम् अकाराक्षरनिर्दिष्ट प्रकाशमयविग्रहम् हकाराख्य विमर्स्मात्मा प्रभादीप्त जगत्त्रयम् महाहंस जपध्यान विधिज्ञातस्वरूपकम् सदोतीत महाप्राज्ञा कारं संसारतारकम् मोक्षलक्ष्मीप्रदातारं कालातीत महाप्रभुं नामरूपादिसम्भिन्न नित्यपूर्णचिदुत्तमम् प्रत्यगभूत महाप्रज्ञा गात्रगोचरविग्रहम् महाकुण्डलिनीरूपं षट्चक्रनगरेश्वरम् अप्राकृत महादिव्य चैतन्यात्मस्वरूपिणम् नादबिन्दुकलातीतं कार्यकारणवर्जितं षडम्बुरूहचक्रान्तः पुरःसौदामिनीप्रभम् तत्त्वमस्यादिवाक्यार्थ परिबोधनपण्डितम् ब्रह्मादिकीटपर्यन्त व्याप्तसंविसुधारकम् इच्छाज्ञानक्रियानन्द सर्वतन्त्रस्वतन्त्रिणम् हृदयग्रन्थिविद्या दर्शनोत्सुकमासनम् पञ्चकृत्य परेशानम् महात्रयीपूरविग्रहम् श्रीचक्रराजमध्यस्थ शून्यग्राममहेश्वरम् ब्रह्मविद्यास्वरूप श्रीललितारूपधारिणम् वशिन्याद्यावृतं साध्यम् अद्वयानन्दवर्धनम् आदिशङ्कररूपेश दक्षिणामूर्तिपूजितम् असंस्पृष्ट महाप्रज्ञा विख्याद्वैतस्थितिप्रभम् एवं सञ्चितये देवम् उच्छिष्टगणनायकम् नीलतारासमेतं तु सच्चिदानन्दविग्रहम् मूलाधारेषु योऽन्याख्ये चिदग्निवरमण्डले समासीनं पराशक्ति विग्रहं गणनायकम् तक्तोत्पलासमप्रख्यं नीलमेघसमप्रभं रत्नप्रभालसद्दीप्त मुकुटाञ्चितमस्तकं करुणारससुधाधारा स्तवदच्छित्रयान्वितम् अक्षिकुक्षि महावक्ष गण्डशूकादिभूषणम् पाशाङ्कुशे चुकोदण्ड पञ्चबाणालसत्करम् नीलकान्तिघनीभूत नीलवाणी सुपार्श्वकम् सुत्रिकोणाख्यनीलाङ्ग
रसास्वादनतत्परं पत्न्यालिङ्गतवामाङ्गं सप्तमातिनिसेवितं ब्रह्मविष्णुमहेन्द्रादि सम्प्रपूजितपादुकं महद्वयपदोवाच्य पादुकामन्त्रसारकं नवावरणयज्ञाख्य वरीवस्याविधिप्रियं पञ्चावरणयज्ञाख्य विधिसम्पूज्य पादुकम् अखण्डकोटिब्रह्माण्डा मण्डलेश्वरमव्ययं रदनाचरसम्पूर्ण मन्त्रराजस्वरूपिणं गिरिव्याहृतिवर्णात्मा मन्त्रतत्त्वप्रदर्शकम् अरुणारुणतनुच्छाय महाकामकलात्मकं महागोप्य महाविद्या प्रकाशितकलेवरं चित्शिवं चिद्भवं शान्तं त्रिगुणादिविवर्जितम् अष्टोत्तरशताविख्य कलान्यासविधिप्रियं चिदाकार महाद्वीप मध्यवासुरविग्रहं चिदवधिमथनोत्पन्न चित्सारघनविग्रहं वाचामगोचरं शान्तं शुद्धचैतन्यरूपिणं मूलकन्दस्थचिदेश नवताण्डवपण्डितं षडम्बुरूहसंस्थायि परच्चिबुदोमभासुरम् अकारादिक्षकारान्त वर्णलक्षितचित्सुखम् अकाराक्षरनिर्दिष्ट प्रकाशमयविग्रहम् अकाराख्य विमर्स्मात्मा प्रभादीप्तजगत्त्रयम् महाहंसजपध्यान विधिज्ञातस्वरूपकम् सदोतीतमहाप्राज्ञाकारं संसारतारकम् मोक्षलक्ष्मीप्रदातारम् कालातीतमहाप्रभुं नामरूपादिसम्भिन्न नित्यपूर्णचिदुत्तमं प्रत्यगभूतमहाप्रज्ञा गात्रगोचरविग्रहं महाकुण्डलिनीरूपं षट्चक्रनगरेश्वरम् अप्राकृतमहादिव्य चैतन्यात्मस्वरूपिणं नादबिन्दुकलातीतं कार्यकारणवर्जितं षडम्बुरूहचक्रान्तः पुरःसौदामिनी प्रभं तत्त्वमस्यादिवाक्यार्थ परिबोधनपण्डितं ब्रह्मादिकीटपर्यन्त व्याप्तसंविसुधारकम् इच्छाज्ञानक्रियानन्द सर्वतन्त्रस्वतन्त्रिणं हृदयग्रन्थिविद्या दर्शनोत्सुकमासनं पञ्चकृत्यपरेशानं महात्रयीपूरविग्रहं श्रीचक्रराजमध्यस्थ शून्यग्राममहेश्वरं ब्रह्मविद्यास्वरूप श्रीललितारूपधारिणं वशिन्याद्यावृतं साध्यम् अद्वयानन्दवर्धनम् आदिशङ्कररूपेश दक्षिणामूर्तिपूजितम् असंस्पृष्टमहाप्रज्ञा विख्याद्वैतस्थितिप्रभम् एवं सञ्चितये देवम् उच्छिष्टगणनायकम् नीलतारासमेतं तु सच्चिदानन्दविग्रहम् मूलाधारेषु योऽन्याख्ये चिदग्निवरमण्डले समासीनं पराशक्ति विग्रहं गणनायकम् तक्तोत्पलसमप्रख्यं नीलमेघसमप्रभं रत्नप्रभालसद्दीप्त मुकुटाञ्चितमस्तकं करुणारससुधाधारा स्तवदच्छित्रयान्वितम् अक्षिकुक्षिमहावक्ष गण्डशूकादिभूषणम् पाशाङ्कुशेचुकोदण्ड पञ्चबाणालसत्करम् नीलकान्तिघनीभूत नीलवाणी सुपार्श्वकम् सुत्रिकोणाख्यनीलाङ्ग रसास्वादनतत्परम् पत्न्यालिङ्गतवामाङ्गं सप्तमातिनिसेवितं ब्रह्मविष्णुमहेन्द्रादि सम्प्रपूजितपादुकम् महद्वयपदोवाच्य पादुकामन्त्रसारकम् नवावरणयज्ञाख्य वरीवस्याविधिप्रियम् पञ्चावरणयज्ञाख्य विधिसम्पूज्य पादुकम् अखण्डकोटिब्रह्माण्डा मण्डलेश्वरमव्ययम् रदनाचरसम्पूर्ण मन्त्रराजस्वरूपिणम् गिरिव्याहृतिवर्णात्मा मन्त्रतत्त्वप्रदर्शकम् अरुणारुणतनुच्छाय महाकामकलात्मकम्
महागोप्या महाविद्या प्रकाशिता कलेवरं चित्शिवं चिद्भवं शान्तं त्रिगुणादिविवर्जितम् अष्टोत्तरशतावीक्ष्य कलान्यासविधिप्रियं चिदाकार महाद्वीप मध्यवासुरविग्रहं चिदवधिमथनोत्पन्न चित्सारघनविग्रहं वाचामगोचरं शान्तं शुद्धचैतन्यरूपिणं मूलकन्दस्थचिदेश नवताण्डवपण्डितं षडम्बुरूहसंस्थायी परच्चिबुदोमभासुरम् अकारादिक्षकारान्त वर्णलक्षितचित्सुखम् अकाराक्षरनिर्दिष्ट प्रकाशमयविग्रहम् अकाराख्य विमर्स्मात्मा प्रभादीप्तजगत्त्रयम् महाहंसजपध्यान विधिज्ञातस्वरूपकम् सदोतीतमहाप्राज्ञाकारं संसारतारकम् मोक्षलक्ष्मीप्रदातारं कालातीतमहाप्रभुं नामरूपादिसम्भिन्न नित्यपूर्णचिदुत्तमं प्रत्यगभूतमहाप्रज्ञा गात्रगोचरविग्रहं महाकुण्डलिनीरूपं षट्चक्रनगरेश्वरम् अप्राकृतमहादिव्य चैतन्यात्मस्वरूपिणं नादबिन्दुकलातीतं कार्यकारणवर्जितं षडम्बुरूहचक्रान्तः पुरःसौदामिनीप्रभं तत्त्वमस्यादिवाक्यार्थ परिबोधनपण्डितं ब्रह्मादिकीटपर्यन्त व्याप्तसंविसुधारकम् इच्छाज्ञानक्रियानन्द सर्वतन्त्रस्वतन्त्रिणं हृदयग्रन्थिविद्या दर्शनोत्सुकमासनं पञ्चकृत्य परेशानं महात्रयीपूरविग्रहं श्रीचक्रराजमध्यस्थ शून्यग्राममहेश्वरं ब्रह्मविद्यास्वरूप श्रीललितारूपधारिणं वसिन्याद्यावृतं साध्यम् अद्वयानन्दवर्धनम् आदिशङ्कररूपेश दक्षिणामूर्तिपूजितम् असंस्पृष्टमहाप्रज्ञा विख्याद्वैतस्थितिप्रभम् एवं सञ्चितये देवम् उच्छिष्टगणनायकम् नीलतारासमेतं तु सच्चिदानन्दविग्रहम् मूलाधारेषु योऽन्याख्ये चिदग्निवरमण्डले समासीनं पराशक्ति विग्रहं गणनायकम् तक्तोत्पलसमप्रख्यं नीलमेघसमप्रभं रत्नप्रभालसद्दीप्त मुकुटाञ्चितमस्तकं करुणारससुधाधारा स्रवदच्छित्रयान्वितम् अक्षिकुक्षिमहावक्ष गण्डशूकादिभूषणम् पाशाङ्कुशेषु कोदण्ड पञ्चबाणालसत्करम् नीलकान्तिघनीभूत नीलवाणी सुपार्श्वकम् सुत्रिकोणाख्यनीलाङ्ग रसास्वादनतत्परम् पत्न्यालिङ्गतवामाङ्गम् सप्तमातिनिसेवितम् ब्रह्मविष्णुमहेन्द्रादि सम्प्रपूजितपादुकम् महद्वयपदोवाच्य पादुकामन्त्रसारकम् नवावरणयज्ञाख्य वरीवस्याविधिप्रियम् पञ्चावरणयज्ञाख्य विधिसम्पूज्यपादुकम् अखण्डकोटिब्रह्माण्ड मण्डलेश्वरमव्ययम् रदनाचरसम्पूर्ण मन्त्रराजस्वरूपिणम् गिरिव्याहृतिवर्णात्मा मन्त्रतत्त्वप्रदर्शकम् अरुणारुणतनुच्छाय महाकामकलात्मकम् महागोप्य महाविद्या प्रकाशिता कलेवरम् चित्शिवं चिद्भवं शान्तं त्रिगुणादिविवर्जितम् अष्टोत्तरशतावीक्ष्य कलान्यासविधिप्रियं चिदाकार महाद्वीप मध्यवासुरविग्रहं चिदवधिमथनोत्पन्न चित्सारघनविग्रहं वाचामगोचरं शान्तं शुद्धचैतन्यरूपिणं मूलकन्दस्थचिदेश नवताण्डवपण्डितं षडम्बुरूहसंस्थायी परच्चिबुदोमभासुरम् अकारादिक्षकारान्त वर्णलक्षितचित्सुखम् अकाराक्षरनिर्दिष्ट
प्रकाशमयविग्रहम् हकाराख्यविमर्स्मात्मा प्रभादीप्तजगत्त्रयम् महाहंसजबाध्यान विधिज्ञातस्वरूपकम् सदोतीतमहाप्राज्ञाकारं संसारतारकम् मोक्षलक्ष्मीप्रदातारम् कालातीतमहाप्रभुम् नामरूपादिसम्भिन्न नित्यपूर्णचिदुत्तमम् प्रत्यगभूतमहाप्रज्ञा गात्रगोचरविग्रहम् महाकुण्डलिनीरूपम् षट्चक्रनगरेश्वरम् अप्राकृतमहादिव्य चैतन्यात्मस्वरूपिणम् नादबिन्दुकलातीतं कार्यकारणवर्जितं षडम्बुरूहचक्रान्तः पुरःसौदामिनी प्रभम् तत्त्वमस्यादिवाक्यार्थ परिबोधनपण्डितम् ब्रह्मादिकीटपर्यन्त व्याप्तसंविसुधारकम् इच्छाज्ञानक्रियानन्द सर्वतन्त्रस्वतन्त्रिणम् हृदयग्रन्थिविद्या दर्शनोत्सुकमासनम् पञ्चकृत्यपरेशानम् महात्रयीपूरविग्रहम् श्रीचक्रराजमध्यस्थ शून्यग्राममहेश्वरम् ब्रह्मविद्यास्वरूप श्रीललितारूपधारिणम् वशिन्याद्यावृतम् साध्यम् अद्वयानन्दवर्धनम् आदिशङ्कररूपेश दक्षिणामूर्तिपूजितम् असंस्पृष्टमहाप्रज्ञा भिक्षाद्वैतस्थितिप्रभम् एवं सञ्चितये देवम् उच्छिष्टगणनायकम् नीलतारासमेतं तु सच्चिदानन्दविग्रहम् इति श्री उच्छिष्टमहागणपतिध्यानं सम्पूर्णम्।